राम राम बेबे, सारी छोटी बड्डी भाणां नै अर काकी ताइयां नै, जीजी मेरी बहू बेटियां नै राम राम। अर जीजी, एक बहुत सुथरी कहाणी सुणाऊंगी, कहाणी सुणिए भाई। कहाणी इसी सै, अक या खास मेरे बेटा पोता का खातर सै। जो यानी 10वीं के बाद में जो बालक बिगड़न लाग जा सै ना, उस टाइम की या कहाणी सै भाई, यार सुणियो, जो उस टाइम सुधर जा ना तो बालक सुधर जा, बहुत जब बिगड़ बढ़िया कहाणी जीजी। हाँ। हाँ। तो जीजी, एक जमींदार कै एक छोरो थो। छोरो तो जीजी, वो बाप तो जमींदारो करे भाई, फिर भी न्यू सोचे ले छोरा नै पढ़ा दे। हाँ। अपणी छोरो तो तड़कै कामयाब हो जागो। कामयाब हो जागो तो जीजी, उसनै न्यू बेरो पाटियो, किसा गाम का नै न्यू बता दी अक भाई फलाणा, तेरो छोरो गलत राही चाल रह्यो सै। हाँ, हाँ। अर इसनै जै इब्बे तो सुधार लेगो तो ठीक सै, अर ना फिर यो बिगड़ेगो। हाँ। बोल्यो, ठीक भाई। तो जीजी, उसनै के कर्यो, वो छोरो बुलायो। न्यू बोल्यो, उरा बेटा। बोले, हाँ पिताजी। हाँ। बोले, ले, तन्नै ये चार सोना की मोहर दूं सूं। अर तू ये चार सोना की मोहर ले जा। अर भाई, आण को तू चाहे कुछ भी करिए। हाँ। चाहे तू दारू पिए, अर चाहे भाई किमे काम धंधो करिए, अर चाहे वा तेरी मर्जी, हाँ। तू सुधरे के बिगड़े। हाँ, हाँ। जीजी, वो छोरो चार मोहर लेके नै चाल पड़्यो। चाल पड़्यो तो बोले, बाबू नै तो ये दे दी चार मोहर, अर ये क्यां खातर दई सै? इनको तो किमे ना किमे भाई बूझणी भी चाहिए भाई, के करूं इनको? वो चाल्यो गयो, चाल्यो गयो जीजी, एक जगह एक महाराज तपण लाग गए। तो छोरा नै सोची, अक ल्या महाराज नै बूझ ल्यूं, या है, कोई राय बता दे तो भाई, ये मोहर किस काम में ली। तो जाके बैठ गयो, बोले, प्रणाम महाराज। बोले, हाँ बच्चा, आओ। बोले, महाराज, मन्नै तो जाण नहीं। अर मेरे बाबू नै ये चार सोना की मोहर दई सै। अर इब आप मन्नै कोई जतन बताओ, ये किस तरह, किस तरह के बरतूं? न्यू बोले, भाई बता दूंगा, पर पहली एक मोहर मन्नै दे। हाँ। तो जीजी, वो छोरा नै एक मोहर दे दी महाराज ताईं। बोले, बेटा, गलत काम मत करिए, गैर चलन मत कर, चोरी जारी मत करिए। हैं? बोल्यो, ठीक सै। तो बोल्यो, ठीक सै, या तो मेरा समझ में आगी। अर दूसरी? बोले, दूसरी मोहर और दे। छोरा नै सोची, ले किमे ना किमे तो बताओ, ऐसे देखी जागी, एक मोहर और दे दे। वा दे दी। बोले, दूसरो यो, अर जै कोई दूसरो आदमी गलत काम भी करे सै ना, अर तू उन्नै देख ले सै, तो भी तन्नै किसे कै आगै कहणी नहीं सै, तन्नै वा बात अपणे मन की मन में राखणी सै। बोल्यो, ठीक। बोल्यो, तीसरी? बोल्यो, एक मोहर और दे। वो जीजी बोले, दो दे दी तो भाई तीसरी और दे दे। तीसरी मोहर दे दी। बोले, तीसरो यो सै, अक बेईमानी मत करिए, अर बेईमानां को मत खाइए। तेरी मेहनत तै तू कमा के खाइए। हाँ। बोल्यो, ठीक। बोले, एक और रहगी। बोले, या और दे तो मन्नै। छोरा सोची, तीन तो दे दी, वा को तू के करेगो, या और दे दी, चौथी किमे बात बता दे तो। बोले, ले महाराज। बोले, चौथी या बात है, अक जल्दबाजी में किमे काम मत करिए फैसलो। अर तू कित्ते भी जा सै ना, भाई रास्ता में कित्ते पंचायत हो रही सै, कित्ते सभा हो रही सै, तो 2 मिनट तू उनके धोरै तू जरूर बैठिए। हाँ। अर बैठ के तू कोई बात सुणिए। बोले, ठीक सै। अर बोले, इब जा। वो चारों मोहर ले ली महाराज नै, अर बोले, इब जा। हाँ। जीजी, वो छोरो चाल पड़्यो। चाल पड़्यो, चालतो चालतो बोले, भाई, किते काम धंधो तो टोहणो पड़ेगो ना, तू के खागो ही, भूखो मरेगो। जीजी, वो एक राजा का महल में चले गयो। राजा धोरै जाके बोले, महाराज, मन्नै नौकरी चाहिए। हाँ। बोले, भाई, मैं नौकरी कित तै दूं, मेरा तो सारा नौकर अपने लाग रहा सै। हाँ। भाई, उसका चार नौकर था, चारवां धोरै 10-10 घोड़ा तो दे राख्या था। तो एक न्यू बोल्यो, महाराज, मैं एक महीना की छुट्टी जाऊंगा घर में, अर मेरी जगह राख लियो इसे। बोले, ठीक सै भाई, तो एक दिन रह जा। जी, 10 घोड़ा उस ताईं दे दिया, 10-10 उन तीनवां धोरै। हाँ। तो के करे वो तीन तो जो के नाम सै वो दीन है घोड़ा को राशन है। वो सारा राशन ने बेच के न दारू पीवे, दारू पीवे, जीजी जुओ खेले, सुरको पीवे। अर वो छोरो जो राशन आवे वो सारो दसू घोड़ा ने खुआवे। हूँ तो महाराज ने बता रखी थी, भाई बेईमानी मत करिए। तो एक दिन जाके बोल्या, भाई तम ये दारू कित्ते पियो सो, कित्ते ल्याओ सो पैसा? बोले, बाबा, कित्ते ल्यावां सां? अन घोड़ा को राशन आवे सै, वो के काम आयो? हमारे में थोड़ी चरावां सां। हाँ। उनकी हम दारू पीवां सां। बोले, वो आजा तू भी पी ले। बोले, ना भाई, मैं तो दारू ना पीऊँ। पर बोले, भाई, अच्छी बात तो कोनी, या के एक जीव को खाणो आवे सै, आप खाओ तुम तो। हाँ। उसने बेच के तम ये नशा पता करो, ठीक कोनी। हाँ। वो कह के चले गयो जी। चले गयो तो उसमें जीजी लगे पर एक महीना पाछे उन तीन थान, उनमें एक नौकर के साथ वो राजा की लड़की की सेना में नहीं हो रही थी। और वा उसके साथ गलत थी। वा छोरी उन छोरा ने देख ली, उन राजा के नौकर के साथ गलत है। फिर भी उसने अपने मन में ही राख ली बात, नहीं बताई, नहीं बताई। तो जी एक बार के होयो, आके घोड़ा की अर वा घड़साल के लागे सै, नरेश लाग्या करे। लाग्या करे। हाँ। तो जी राजा ने दूर दूर का राजा बुला लिया, सबका घोड़ा बुला लिया, भाई आज घोड़ा की प्रतियोगिता सै। प्रतियोगिता। प्रतियोगिता। और किसका घोड़ा गाँव गाँव में इनाम मिले। जी, राजा ने भी वो चारवां का 10-10, 40 घोड़ा ल्याके खड़्या कर दिया। तो उनका 30 तो जी घोड़ा गया बैठ, ना भाज्या। और वह 10 अच्छा, उनने तो पूरो राशन मिला जी, वो तो चरा राख्यो। और खूब छक रह्या घोड़ा। जी, वह घोड़ा सबका घर जीत लिया सबके में। तो राजा बोल्यो, भाई उरा, तन्ने यो के ना सै, भाई, तेरा घोड़ा तगड़ा क्यों सै, इनका क्यों सै? इनके कमजोर हाँ। क्यों सै? फिर उन नौकर बोल्यो, अक तू न्यू करिए, उन छोरी ताई, अक न्यू तो अपनो ना तो इसने आपां देख लिया सां। अर इसने तू मरवावांगा ने, जब बात बनी ना राजा आपां ने मारेगा दोनों ने। बोले, ठीक सै। तो बोले, भाई, तेरा घोड़ा तगड़ा क्यों और इनका ये मरियल क्यों? जिनने बोले, महाराज, तो आज तो मन्ने बात बतानी पड़ेगी। ना बात के बतानी, पहली तो वा छोरी मरवावे सै उसने। वो छोरी ने जीजी के करियो, वो छोरी ने सारा लत्ता कपड़ा पाड़ लिया। आक बचाओ, बचाओ, जीजी वो नौकर भाज्या, बोले, के बात होई, के बात होई? बोली, इसने मैं छेड़ दी। हाँ, उसका नाम दे दिया। मेरे साथ जबरदस्ती करे सै। ये राजा ने बुलाया वो। बोले, राजा ने बुलाया, बोले, भाई, तने क्यों हरकत करी? मैंने, महाराज, मन्ने नहीं करी। बोले, झूठ थोड़ी है बोले सै मेरी लड़की। और भाई, इसने ले जाके और कसाई धोरे इसकी घेटी कटवा दो। और कसाई धोरे कटवा के चादर में लपेट के मेरा उरे ल्या के गेर सै। नौकर ताई कह दी। मैं तो राजी हो गया। राजी हो गया तो जीजी, वो तो कुछ नहीं बोले, उसने कुछ भी ना बताई, कि उसने तो महाराज वाली बात पर रट्टो ला रखियो। जी, खंदा दियो, बोले, इसने जाण दो, कसाई कने यो काट दे ना, जब दूसरा नौकर ताई बोले, पाछे जाइए, तो इसकी गर्दन काट्या पाछे इसने तू ले आइए। वो जी, ज्यों ही वो छोरो महल तै लिकड़ के चालण लाग गयो, तो ना रास्ता में सभा होण लाग गई। सभा होण लाग रही, तो वो 2 मिनट वो सभा के बीच में बैठ गयो। बैठ गयो तो राजा ने रे काट दियो, वो नौकर ताई ने जा तू लिया, कसाई धोरे। जी, वो छोरो तो सभा में बैठ्यो रह्यो, और वो जो दूसरो नौकर थो ना, वो ल्यावण गयो। गया था, हाँ। गयो ल्यावण तो जाते ही कसाई तो उसकी घेटी काटणी ही थी, राजा तो कह रख दी, तेरे धोरे आंते घेटी काट दी है। फिर जी, वो उठ के गेल गेल वो गयो। उन्होंने जाती ही देखी तो इसकी तो घेटी काट रखी सै जी, वो छोरो चादर में लपेट के ना राजा का धोरे लेके गेर दियो। गेर दियो तो बोले, या किस तरह बात है? बोले, महाराज, जो करेगो वो तो भरेगो, खोदेगो वो बड़ेगो। बोले, नहीं, किस तरह, तू किस तरह बच्यो? बोले, आज तने सारी सच्चाई मैं बताऊं। इब ताई मन्ने ना बताई, पर इब यो भाई आज स्यामी आ ए गई बात तो इब बताऊं। बोले, जो घोड़ा को राशन आवे थो, वो घोड़ा का राशन ने ये तीनों तो बेच के दारू पीऊं था। अर मन्नै जो राशन आयो, मैं ईमानदारी पर तो मन्नै सारो राशन घोड़ा ताईं पुहायो थो। रही बात दूसरी लड़की की, या तेरी छोरी इस नौकर के साथ मन्नै गलत कई बार देखी, लेकिन मेरा महाराज नै बता राखी थी, नहीं कहनी आखी देखी भी। मन्नै नहीं कही, या छोरी खुद इसके साथ गलत थी। अर इब मन्नै जो भी सजा दे, तो चाहे कुछ भी दे दे। तो जी, ज्यूं राजा नै वा तीनों तो नौकर मरवाया, अर वा अपनी लड़की मरवाई, हाँ। अर वो छोरो राजा बनायो। हाँ। राजा बनायो तो जी, राजा बनायो अर बोले, भाई तू ठाट तै रह अर शिकार खेल, तू मेरा महल को राजा, अर मैं तन्नै बूझ बूझ काम करूंगा। फिर वो छोरा नै सोची, अक ल्या एक बार महाराज कन तो होके आऊं। हाँ। वो जी राजा के कपड़ा का भेष में, अर जी चल्यो गयो, जाके महाराज तै प्रणाम करी, बोले, हाँ भाई, के बात है? बोले, महाराज, आपने जो बात बताई थी, वो सारी सच्ची सच्ची बात होगी। हाँ। मेरे साथ है, जो मैं आपने कही थी ना, उस बात पर मैं चाल्यो, ईमानदारी पर भी चाल्यो, मन्नै चोरी चारी नहीं करी, अर मन्नै गलत देख्या ना, वह भी नहीं बताया। पर सारी सच्चाई आगे आगी ना, जो मन्नै राजा ताईं बताई ये कहानी। अर राजा है ना, मैं राजा बना दियो। तो न्यू बोले, बेटा, कित्ते भी चाल लियो, जो बिगड़ेगो ना बालक, उसनै शुरू में तो सुधार ले, तो बेशक सुधर जाओ, पाछे नहीं सुधरे। तो न्यू बोले, ये तेरी चार मोहर ले, अर तू अपना कमा अर खा, अर अपना बाप को नाम रोशन कर। अच्छे धोरै बैठण का यो। तो यो सै, अच्छे धोरै बैठेगो तो अच्छी शिक्षा लेगो, हाँ। अर भाई का खराब धोरै बैठेगो तो खराब, तो वाए बात होई सै, इस बात में न्यू ही आओ सै, एक भैंस सोया के बैर लावे। हैं, तो अच्छी संगत तो अच्छी हो सै। हाँ। या कहानी थी जी, किसी लागी सुननी।